नमस्कार प्रणाम। हम राजीव हई। आज हम रवीश जी के नया चैनल बिहान खातिर आपन एगो गजल सुनावतनी भोजपुरी में। इससे पता चली लोगन के कि ये में बिहान से का मतलब बा, हमरे मन में बिहान के लेके का अपेक्षा बा। ज्ञान आपन बढ़ावल भी हटे बिहान, दिल से नफरत मिटावल भी हटे बिहान, फूल के मुस्कुरावल भी हटे बिहान, रंग आपन दिखावल भी हटे बिहान, खाली सूरज के उगला से ना होला हो, एगो दियरी जरावल भी हटे बिहान। गांव से दूर होखला पर मालूम पड़ल, खेत में कुछ उगावल भी हटे बिहान। प्रेम जहवा बा उहवा ए संसार में, एक दूजे के पावल भी हटे बिहान। झूठ के सगरो जंजाल के तूर के, सच के चिरई उड़ावल भी हटे बिहान। खाली पुजला से नाही अनहरिया मिटी, लइकियन के पढ़ावल भी हटे बिहान। अंधविश्वास जाति धर्म के जहर, सबके मन से मिटावल भी हटे बिहान। एगो सूरज डुबा के उगवला खातिर, छठ के दौरा उठावल भी हटे बिहान। का महेंद्र मिसिर का भिखारी बाबा, गीत एलो के गावल भी हटे बिहान। ज्ञान आपन बढ़ावल भी हटे बिहान, दिल से नफरत मिटावल भी हटे बिहान। थैंक यू।